सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 71,000 युवा के बांटतन नौकरी के सौगात। तवांग युद्ध स्मारक आखिरकार राष्ट्र के समर्पित कैल गेल। भारत के 61% लइकन अपन समय टीवी आउ मोबाइल के स्क्रीन पर गुजारऽ हथ। मार्च 2023 तक बिहार के हर पंचायत के 4 गो वार्ड में सोलर लाइट लगा देवल जायत। नौबतपुर पटना में लगल मगही पुस्तक मेला के आज तिसरका दिन हे। लोग भारी संख्या में जुट रहलन हे। बाढ़ कोर्ट हाजत से फरार कुख्यात मनीष आउ रजनीश के यूपी पुलिस मार गिरौलक। उड़ीसा के जाजपुर रेलवे स्टेशन पर एगो मालगाड़ी बेपटरी होके प्लेटफार्म से टकरा गेल, 3 आदमी के हो गेल मौत। सिवान में पोल से टकरायल स्कॉर्पियो में 2 गो चचेरा भाई समेत 3 आदमी जिंदा जर गेलन। इंडोनेशिया में आयल भूकंप में 162 आदमी के हो गेल मौत त 700 से बेसी आदमी हथ घायल। नासा कैलक हे दावा कि चंद्रमा पर 2030 तक आदमी रहे लगतन। पाकिस्तान के सेना प्रमुख बाजवा 6 बच्छर में बनलन 1300 करोड़ के मालिक। नेपाल में आम चुनाव होयल, ओकर गिनती आज हो रहल हे। 20 दिसंबर के दलाई लामा बोध गया आयतन, उनका आवे से कारोबार बोध गया में बढ़ जाए। गया जी के नया साल में भेटाए 5G के तोहफा। 28 नवंबर से गया जी के घर में भेटाए लगा गंगा जल। गुरुआ नवाबचक निवासी स्वतंत्रता सेनानी चमारी महतो के होयल 99 बच्छर के उम्र में निधन। और अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड के साथ है तीसरा का T20 match आज। विश्व कप में इंग्लैंड ईरान के 6-2 से त नीदरलैंड सेनेगाल के 2-0 से हरौलक। विजय हजारे ट्रॉफी में तमिलनाडु के जगदीशन 141 गेंदा पर बनौलन 277 रन। आज फीफा विश्व कप में अर्जेंटीना के मुकाबला सऊदी अरब से। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।